ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज मन की बात कार्यक्रम म विश्व नदी दिवस के मौका म नंदिया मन के संरक्षण के प्रयास ला सहरइन। केंद्र सरकार ह हर हाल म नक्सल प्रभावित क्षेत्र के विकास करना चाहत हे। वामपंथी उग्रवाद समीक्षा बैठका म केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह ए बात किहीन। अउ मौसम विभाग ह चक्रवाती तूफान गुलाब बर रेड अलर्ट जारी करे हे। बस्तर संभाग म तेज हवा चले के संग संभाग के सब्बो जिला म बड़ भारी बरसा हो सकत हे। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ये सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि नंदिया ह जियत इकाई हरय। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म श्री मोदी ह नंदिया मन के महिमा बतावत एला बचाए के होवत प्रयास ला सहरइन। आज विश्व नदी दिवस के मौका म ओमन किहीन कि भारतीय परंपरा म नंदिया ला महतारी केहे गे हे। प्रधानमंत्री ह किहीन कि देशवासी मन माघ महीना म गंगा अउ आने नदिया तीर कल्पवास करथें। ओमन किहीन कि भारत के कई ठिन रीति रिवाज ह जल संरक्षण ले घलो जुड़े हवय। ओमन यहू किहीन कि जउन तरह ले शौचालय बनाए ले गरीब मन के गरिमा बाढ़े हवय, उही तरह आर्थिक स्वच्छता ह गरीब मन के अधिकार ल तय राखथे। मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह बतइन कि यूपीआई ले पाछू महीना अगस्त म 355 करोड़ ले जादा लेनदेन होए हे अउ पंडित दीनदयाल उपाध्याय के जयंती मौका म शुरू होए आयुष्मान भारत योजना ह हाले म अपन 3 बछर पूरा कर ले हे। श्री मोदी ह किहीन कि कोविड महामारी ह देशवासी मन ल बहुत कुछ सिखइस। एखर ले लोगन म स्वास्थ्य बर जागरूकता बाढ़े हे। उहें, हमर देश म पारंपरिक रूप ले प्राकृतिक उत्पाद भरपूर हे, जेला बढ़ावा दे के प्रयास करे जात हे। आज नई दिल्ली म वामपंथी उग्रवाद ल लेके एक ठिन समीक्षा बैठका होइस, जेखर पगरइती केंद्रीय गृहमंत्री अमित शाह ह करिन। बैठका म बोलत केंद्रीय गृहमंत्री ह किहीन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म केंद्र सरकार ह हर हाल म नक्सल प्रभावित क्षेत्र के विकास करना चाहत हे। ओमन किहीन कि जउन मन हथियार छोड़ के लोकतंत्र के हिस्सा बनना चाहत हे, उंखर अंतस ले स्वागत हे। फेर जउन मन हथियार उठा के निर्दोष मनखे अउ पुलिस ल आहत करही, ओमन ल वइसने ही जवाब दे जाही। श्री शाह ह राज्य मन ले आग्रह करिन कि वामपंथी उग्रवाद ले निपटे बर प्रभावित राज्य के मुख्य सचिव ह कम से कम हर 3 महीना म पुलिस महानिदेशक अउ केंद्रीय एजेंसी के अधिकारी मन संग समीक्षा बैठका करें। श्री शाह ह बतइन कि वामपंथी उग्रवाद के घटना म जिहां 23 प्रतिशत के कमती होए हे अउ मउत के संख्या म 21 प्रतिशत कमती होए हे। आजादी के अमृत महोत्सव के चलत पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले राज्य के सरपंच मन संग साफ सफाई के मुद्दा ऊपर गोठबात करिन। ओमन सरपंच मन ले योजना के लागू करे म आवत समस्या के जानबा लीन अउ ओखर हल घलो बतइन। श्री सिंहदेव ह सबो गंवई ल खुला म शौच मुक्त बनाए के संगे पंचायत ल प्लास्टिक मुक्त बनाए के अपील करिन। ए स्वच्छता संवाद म करीबन 2000 सरपंच मन भाग लीन। संगे सबो जिला के मुख्य कार्यपालन अधिकारी, सीईओ मन घलो शामिल होइन। एती भारत सरकार सूचना अउ प्रसारण मंत्रालय के क्षेत्रीय लोक संपर्क कार्यालय बिलासपुर डहार ले आजादी के अमृत महोत्सव विषय पर काली 27 सितंबर के मुंगेली जिला के सरदार वल्लभ भाई पटेल सभागार म एक दिन वाले समेकित लोक संपर्क कार्यक्रम राखे गे हे। केंद्रीय राज्य मंत्री रेणुका सिंह ह सरगुजा संभाग के बलरामपुर जिला के वाड्रफनगर ब्लॉक स्थित बैकुंठपुर गांव म वन विभाग के अधिकारी अउ कर्मचारी डहार ले विशेष संरक्षित पंडो जनजाति के 22 झिन के घर दुआर ल कथित रूप ले तोड़फोड़ करके ध्वस्त करे के घटना ऊपर भारी रिस देखाइन हे। ओमन ए पूरा मामला के उच्च स्तरीय जांच करके सबो दोषी मन ऊपर कठोर दंडात्मक कार्रवाई के मांग करिन हे। छत्तीसगढ़ समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार डहार। मौसम विभाग ह चक्रवाती तूफान गुलाब बर रेड अलर्ट जारी करे हे। ए तूफान ह पाछू 6 घंटा के दौरान पश्चिम डहार बाढ़ के उत्तर पश्चिम अउ तीर तखार के पश्चिम मध्य बंगाल के खाड़ी म केंद्रित हवय। गुलाब चक्रवात आज संझा गोपालपुर अउ कलिंगपट्टनम के बीच तट ले टकराए हे, जेखर प्रभाव ले छत्तीसगढ़ के बस्तर संभाग म तेज हवा चले के संग संभाग के सबो जिला म बड़ भारी बरसा हो सकत हे। मौसम विभाग ले मिले जानकारी मुताबिक, ए चक्रवात ह कमजोर होके अवदाब के रूप म काली बिहनिया बस्तर जिला म प्रवेश कर सकत हे, जेखर चलत सुकमा, बीजापुर, दंतेवाड़ा अउ बस्तर जिला म कोनो-कोनो जगह झमाझम बरसा हो सकत हे। उहें, कोंडागांव, कांकेर, बालोद, धमतरी अउ गरियाबंद जिला म घलो रजरजहा पानी गिरे के चेतावनी दे गे हे। एकरे संगे दुरूग अउ रईपुर संभाग के जिला मन म घलो थोर बहुत ले जादा बरसा हो सकत हे। राज्य के स्कूल शिक्षा विभाग ह प्रदेश म जर्जर स्कूल भवन मन ल तुरते मरम्मत कराए के निर्देश कई ठिन जिला के कलेक्टर अउ जिला शिक्षा अधिकारी ल दे हे। कोनो-कोनो जगह म स्कूल बिल्डिंग के हालत जर्जर होगे, जउन ह बरसा अउ आने कंडीशन म लइका अउ शिक्षक मन बर खतरा बन सकत हे। कलेक्टर अउ डीईओ मन ले केहे गे हे कि एक हफ्ता भीतरी सब्बो जिला के ए स्कूल मन के निरीक्षण करवा के जर्जर बिल्डिंग के तत्काल मरम्मत कराए जाए। एखर संगे स्कूल शिक्षा विभाग ह कक्षा 6वीं ले 12वीं म पढ़इया स्कूली लइका मन ल अंग्रेजी अउ गणित म कुशल बनाए बर एनआईसी के सहयोग ले तुरते टेली प्रैक्टिस कार्यक्रम शुरू करे के घलो निर्णय ले हे। ए बछर ले आदिवासी महोत्सव के नाम साल इंटरनेशनल ट्राइबल फेस्टिवल राखे के निर्णय ले गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि साल छत्तीसगढ़ के राजकीय वृक्ष हरय अउ आदिवासी संस्कृति म साल रुख के बड़ भारी महत्ता हे। आदिवासी जन साल रुख ल देवता बरोबर मानथे अउ पूजा करथे। इही महत्तम ल देखत ट्राइबल फेस्टिवल के नाव साल इंटरनेशनल ट्राइबल फेस्टिवल राखे गे हे। ए ट्राइबल फेस्टिवल के संगे राज्योत्सव ल 28 अक्टूबर ले 1 नवंबर तक रईपुर के साइंस कॉलेज मैदान म संघरा रूप म आयोजन करे जाही। ए दौरान आदिवासी मन के कला, संस्कृति अउ शिल्प वाले कई ठिन कार्यक्रम होही। उहें, 1 नवंबर के राज्य अलंकरण समारोह म छत्तीसगढ़ के कला, संस्कृति विकास समेत कई ठिन क्षेत्र म विशेष योगदान देवइया नामी मनखे अउ संस्था मन ल राज्य अलंकरण ले सम्मानित करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लोकवाणी म ए बखत जिला स्तर पर विशेष रणनीति से विकास की नई राह, यानी जिला स्तर म विशेष रणनीति ले विकास के नवा रद्दा विषय के भाग 2, जेमा कुछु अउ नवाचार, नवा कदम अउ नवा योजना ल लेके गोठबात करही। ए बारे म सुनइया मन आकाशवाणी रईपुर के दूरभाष नंबर 07712430501, 502 अउ 503 म 27, 28 अउ 29 सितंबर के मंझनिया 3 बजे ले 4 बजे भीतरी फोन करके अपन सवाल रिकॉर्ड करा सकत हें। मुख्यमंत्री के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 22वां कड़ी के प्रसारण अवइया 10 अक्टूबर के होही, जेला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल मन ले बिहनिया 10:30 बजे ले प्रसारित करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज मन की बात कार्यक्रम म विश्व नदी दिवस के मउका म नंदिया मन के संरक्षण के प्रयास ल सहरइन। केंद्र सरकार ह हर हाल म नक्सल प्रभावित क्षेत्र के विकास करना चाहत हे। वामपंथी उग्रवाद समीक्षा बैठका म केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह ए बात किहीन। अउ मौसम विभाग ह चक्रवाती तूफान गुलाब बर रेड अलर्ट जारी करे हे। बस्तर संभाग म तेज हवा चले के संग संभाग के सबो जिला म बड़ भारी बरसा हो सकत हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।